चले इहो दाबो तो ॾी ॾे तूं असांखे। हाँ दाबो है ठीक है मैं बुधाए तो छे मां मालिक आहियां ज़मीन जो केरु थींदो आहे मां भला शाम तू अच जाए नी केॾे अचां मां छो अचां तो वटि मां ज़मीन ते जॾहिं तू अच जाए त ख़बर पई तुंहिंजी असांखे मां त हींअर बि वेठो आहियां ज़मीन ते। इहो त वेठो इहो त पंहिंजे आप जिसले टाइम जो छा वञी हा त हींअर बि वेठो आहियां मां ज़मीन ते ॿियो वरी काॾे थो वञां मां पंहिंजे आप सुभाणे शाम जो अची जाए तो तू अची जाए। नौशर फिरोज का रिपोर्ट कर रहे हैं जुल्फकार ट्रगर ठारो शाह जे बिल्डर के बासर कब्जा माफिया जो भत्ते लाइ धमकियूं तो प्लाट ते अच त तोखे ॾिसां तो। हक न्यूज़ धमकियुनि जे ऑडियो हथ करे वरिती। बिल्डर मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त ठारो शाह शहर जे भरपा भिरिया सिटी स्टाफ ते वाक़े प्लाटिंग जे ज़मीन जे मालिक वकार राजपूत बासर कब्जा माफिया पाथारीदार रसूल बख्श उजण जे मुबैना ज़ियादतियुनि ख़िलाफ़ सख़्त एहतिजाज कंदे ॿुधायो त गुज़िरियल केतिरे ई सालनि खां ठारो शाह ऐं आसपास में प्लाटिंग जो कमु कंदो आहियां। मुंहिंजे भिरिया स्टाफ वटि 3 एकड़ सरी ज़मीन आहे जंहिं ते प्लाटिंग हलंदड़ आहे। बासर कब्जा माफिया ऐं इलाइक़े जो बदनाम ज़माना पाथारीदार रसूल बख्श उजण मूंखे भत्तो न ॾियण तां मौतमार धमकियूं ॾेई हिरासा करे रहियो आहे। हुन चयो त बासर कब्जा माफिया चयो त प्लाट ते अच त तोसां हिसाब किताब कयां थो। हुन धमकियुनि जे अहिड़ी ऑडियो हक टीवी न्यूज़ जे हवाले कई आहे ऐं ॿुधी सघिजे थो त कब्जा माफिया पाथारीदार खे जान खां मारण जूं धमकियूं पिण ॾेई रहियो आहे। हुन आला अख्तियारनि DIG शहीद बेनज़ीराबाद SSP नौशर फिरोज ऐं ॿिनि खां मुतालबो कयो त बासर भत्ताखोर कब्ज़ाखोर रसूल बख्श उजण ख़िलाफ़ कार्रवाई करे तहफ़ुज़ फराहम कयो वञे।